बेशरम, गाल का बारणा अर गाल के सामी थोबड़ा उलाले तू, अर ऊपरां थोबड़ा करके पाणी पीवे, हाथ कट रहे सै। गए बित्या डंगा। माँ, गेट तो बंद है, फिर गेट में कौन? फिर गेट बंद सै तो घर का राज सै तेरे? एहलकार की बेटी है तू, अक सीएम लाग रही म्हारे ऊपर है। माँ, गलती होगी, आगे तै इसी गलती ना करूँ। कद करी कोनी गलती तने? भीतर बैठ के। कद करी कोनी? इब की बार माफ कर दो, आगे। रोज का ये काम है तेरे डोंडरे खिंडाने। किमे कसूर कर देगी, फिर नू करेगी, मुंह सीपी सा, इब की बार माफ कर दे। तेरे तो पीसे पे आओ खच खच के ने, तेरे तो भांडे का हाथ नहीं लगाण देवे जब सूत है। पर तू के मानना है घोड़ी, बिना लगाम की हो रही सै। टिंगर में कोनी दो दाणे, ना दो उठदी के मारे दो बैठदी के। 20 बार कह दे ना, टा दे घर तै। सत्यानाशी ने ल्या गया ना आश्रम तै, मेरा माथा में बाल दी। ठाडा करके ल्याऊंगा सीधे कोथली, छुच्छक पीलिए सौ चीज आवे, तेरे किमे भी कोनी आवे, गया बित्ता खात है। तो इसमें माँ मेरी के गलती है? मैं किसके कोथली ल्या दूं, किसका दहेज ल्या दूं? जब भगवान मेरे ते एक भाई दे देता तो आज ये ताने ना सुनने मिलते मने। इन तान्या तै सिवा ना तने मौत मिल जाए ना तो बढ़िया रहे। मर क्यों ना जाना, मेरा छोरा ना हट के ब्याह लियूं। देश में छोरियां का घाटा कोनी, तेरे तै डेढ़ सुथरी ल्याऊंगी, पर तू पैंडा ही कोनी छोड़े। इसी सत्यानाशन तै तो राम भी डरे है, वो भी ना ठावे। क्यों ठा के तेरे बोझ मरेगा, और तो किमे काम कोनी उसने। धरती पे भी बोझ है और ऊपर भी बोझ है। माँ, राम ने तो मेरी माँ ना छोड़ी, तो कम से कम तू तो माँ बन जा। के बेरा किस गंदी नाली का कीड़ा सै मन्ने, के बेरा तू माँ कौन सै, तेरा बाप कौन सै? मैंने छेड़ी। क्यों करण लाग रही है माँ इसी? के गलती कर दी मैंने? एक तो मेरे सामने ना बोला, टेटुआ मोच दूंगी 1 मिनट में। हाँ। छोड़ दे माँ, समझ गई? बोलेगी फेर? ना बोलूं। तू वो सुन लिया करे। हाँ, चल जाएगी जंगल गम है। कोशिश कर भांडे का हाथ लगाण की, दी चीज खाया कर, ना बढ़ा दूंगी धरती के। होनी, जिस दिन घर में बड़ी थी, 13 दिन कर राखे सै। मेरी आंख्या का तो दूर हो ले, ना इसी मरूं ठोकर, जी आओगा एक में। दुनिया के बहू गाड्डे भर भर धर ल्यावे सै, म्हारे आ जा हाथ लांदी। जावे किसके? मैं सहत कोनी। डगलो कोन? बेशरम है। थूण सी आगाड़ी खड़ी रहेगी, पिटोकड़ी हो रही असल में तो। के रोला हो रहा? किस तरह जोर तै बोलण लग रही थी? ऐसे तो बोलण वाले के ढंग छोड़ रखे तने। के हो गया? एक वो टोटा की निशानी लिया के घर में बाड़ राखी सै, काम की ने काज की, दुश्मन नाज की, गोदी ने आंगली ने, के बेरा मने तो बालक होंगे कि ना होंगे, और इस तरह के ना हो तो ही ठीक सै। फिर यो उसका हाथ में है, हैं? यो तो मालिक का हाथ बात सै। उसका हाथ में किमे कोनी, मेरी छाती फूकणा सै अर वा फूकण लाग रही सै। के छाती फूकण लाग रही है, के कोनी कर दी वा? सब के उसका है, दुनिया के वो ऊपर सूं उसका सीता का छोरा बुगे सुचका है, गाल में नावड़ा कोनी थी गाड़ी, और घरा खाट्या बस तीळ कोनी नावड़ा थी, और तने या अनाथ आश्रम तै ल्याके मेरा माथा मार दी। एक बात बताऊं के? दो बता दे। या गेल तो दुखी है, ईब तो इसने राजी खुशी राख ले। सिर पे बिठा लियूं इसने। सिर पे बैठा लियूं। अरे जित तो तने जीभ काढ़ रखी थी, मेरे छोरा का रिश्ता कोनी होंदा, मन्ने तो जीभ काढ़ रखी ना, पढ़्या लिख्या, दाऊं सुथरा। ईब वो ब्याह दिया, तो तू उसने ऊं कोनी जीवन दे रही। के कहना चाहवे है? मैं न्यू कहना चाहूँ हूँ, इस बहू का पंजा लाग जाण दे और तू धरती में पां टेक ले, ज्यादा ऊपर ना उड़े। ईब के तेरे सिर पे पां टेक रख्या सै, मने जी लेण दे। सब क्या सूं मैं, इसकी ढाल नांगी बूची कोनी। एक फोन करे ना, लारा ना टूटा म्हारा गाम तई, कदे स्याणा बन रहा हो। घर बसा दिया, अच्छी औलाद होगी आंदे, और मेरा फांसी दे दे। मेरे सिर पे पां कोन टेक रख्या, उस बहू की घेटी पे पां टेक रख्या है। अरे जी लेण दे उस बहू ने, के बिगाड़ रख्या है तेरा? उसका तो जीण का बेरा कोनी, पर वा रहोगी ना, इतने मेरा जीण का खाना कोनी। तन्ने 28 साल हो गए या बात कहंदी आणी, आज ताई तो मरी कोनी, और मन्ने ऐसा लगा आगे भी कोनी मरे तू। कोनी मरदी, कुणी बरगा मुँह आला, तन्ने मार के मरूंगी। हाँ। सत्यानाशी, अपनी टूक खाया कर, अटेम्प्ट पाया कर। या तो दिखे है, मन्ने तो लेके बैठेगी, ठीक, इस तरह की थोड़ी है मरया कर। क्यों, इस तरह के कमी है मेरे में? गैर चालू हूँ मैं, घर का बाहर गेरू मैं, अक किमे लेके कोनी आई, किमे आगा पाछा कोनी किमे। सारा सौदे की मौज है, लेकिन इस बहू का है ना, इस घर में पाँ कोन टिकण दे रही। बस कमी या है तेरी। अर इस बहू नै अगर तू छाती कै लगा ले ना, सौ की सौ है। मेरी छाती सूनी कोनी इसी बहू नै लगाण नै। आई समझ में? इसनै अनाथ आश्रम तै तैं ल्याया था, तो तैं सर पै धर के नाच ले। मेरी लागै तलाकण या। अरे तू धर्म की माँ है इसकी, मान जा, गेल की तो दुख। हाँ, या ए तो बात सै, धर्म की माँ सूं मैं इसकी। पूंछ बंधवा ल्यूं इस पे छोरे के हाथ में, भाण भाई हो जाएंगे ये। छोरे की भी माँ अर इसकी भी माँ। देख ले। मैं सासू सूं ना, मन्नै सासू ए रहण दे। फालतू पचिए ना ठोकै बिना काम के। देख ले, जितनी भी बात करेगी ना, आडी करेगी, सही तो समझ में आवे ही कोनी। माड़ै बैठगी तेरै सुहाण कोनी नै। एक बात बताओ, माँ मेरे पीछे क्यां तै लागी रहवै है? इसा कौन सा कसूर कर दिया मन्नै? तो किमे गलती कर? गलती तो ना करी, अगर गलती करती तो न्यू हो जा कि भई चल मन्नै गलती कर दी, कोई बात कोनी, सुणा देगी, बड्डी है, इतना थोड़ी ना होया करै। और थमनै के डर लागै है? थम तो मेरी बात सुन, कह नहीं सकते के? मेरी बात सुन, माँ का दिमाग कोन चाल रहा, तन्नै बेखाम में सुणावै। ठीक सै। जब तो मेरे ते कहवै है। ना, बावली बूझ सै माँ तो, पागल कुत्ते नै पाड़ राखी सै। बेखाम में सुणा दे तन्नै। कुत्ते नै पाड़ राखी है। मैं मेरे पीछे पड़ी रहवै है। ये चौंचरा बंद कर ले, नहीं तवा धरया सर में मार दूंगा। समझ गई? किसे आदमी हो जाए, लुगाई की मेर नहीं लेते। मन्नै कोना लेणी तेरी मेर, अर ना मैं लेऊं। माँ की मेर ले लो, वा भली बण रही है। चाहे कितना ही काम कर ल्यूं, माँ बेटा कोई से शान कोना। तो ढंग सिर का काम करया कर। ढंग सिर का सारे काम करण लाग रही तेरी माँ का। इसकी माँ सूं मैं, अर यो मेरे बारे में कुछ भी गलत नहीं सुन सकता। आगी होगी तेरै समझ में? तेरै माँ कोनी, तन्नै के बेरा माँ का आदर कुकर करया करै, अर मेरे बेटे नै मेरे तै दूर करके तू आड़ै रह जाएगी? माँ दूर कोना करती। तेरै खुद का तो कोनी किमे आगा पाछा। माँ, मेरा कहण का मतलब, माँ, मेरा कहण का मतलब वो ना था। के कहण का मतलब के? कहण का मतलब के है तेरा? मैं तो न्यू ए कहूँ थी बस, माँ मेरे तै प्यार तै ना बोलती। मैंने को शुक्र सै मेरै छोरी कोनी, ना तू के उसनै देख के राजी हो? ना माँ, इसी कोई बात कोनी। एक बार समझाओ ना माँ नै। के समझाऊं मैं? के समझावे? ठीक सै। के समझावे? बार त्योहार सबके भाई भतीजे आवे, तेरै किमे आवे? उल्टे काम। मेरे भाई भतीजे राम नै कोना दिए, कित तै बुला ल्यूं मैं? बहुत मौके दे लिए तेरे तै बनड़ी, ईब एक भी मौका कोनी। सामण लाग रहा है, अर ना तेरी कोथली आवे, ना कोई तेरे पर राखी बंधाण आवे। ईब मैं तन्नै एक मिनट भी ना राखूं। तू बता रै के चाहवै है? माँ, जो तू करेगी वो सही है। मैं पड़े किते मर जाइए, गाड़ी मोटर भतेरी चालै उसकै तळै आगे नै। अरे रेल तळै आ जाइए, कोई दिक्कत ना है। के क्लेम मिलेगा इसनै? लाग रहे हो। मान को चुप, चुप हो जा। छोड़ देना चाहिए। चुप हो जा। माँ, दर्द हो, छोड़ दे। दर्द हो है ना? इसा ए मेरै दर्द हो जिब मेरे बेटे नै मेरे खिलाफ भड़कावै जिब। मैं भड़काऊं? सोची, सोची कुकर तन्नै। नींद ना डाले, मेरे में बढ़ती आवे है। तन्नै सोची कुकर, अक मेरे छोरे नै मेरे खिलाफ तू फूक भर देगी, यो मान लेगा, हैं? तन्नै न्यू ना बेरा, अगर रैपटे मार दिए तो साते भाग कोनी गए, खराब जांगे आधे। पर तेरै समझ में ना आवे, तेरी तो कोली होगी, बहुत होली है। माँ, माँ, माँ। बहुत होली है। माँ, न्यू नहीं। माँ, जो दर्द हो, माँ, हाँ, छोड़ दे। मैं समझ गई। हाँ। न्यू नहीं, चल। माँ, मैं कित जाऊंगी? मैं तेरे पैर पकड़ूं, मैं आज के बाद कुछ भी ना करूं। पैर तो हाँ, पकड़ आज पैर पकड़, तेरे का घेटी पकड़ लेगी तो रे। माँ, मैं कुछ भी ना कहूँ। तू चिंता ना करे, तन्नै तीसरे दिन दूसरे ब्याह ली, पर इस होने ना निकल। माँ, तुम जिस तरह कहोगे ना, मैं न्यू ही रहना तैयार खड़ी हूँ। टपा दे, टपा दे। ऊपर हो ले। हाँ, जाऊँ मैं, जाऊँ हूँ। हाँ, तन्नै देख लिया ना, छोरा मेरे कानी है। उसने मेरा दूध पी रखा। आज के बाद मैं कुछ भी ना कहूँ। उसने मेरा दूध पी रखा है। आगी समझ में? Our new कहा करै, जिसी पीवे दूधी, उसी हो बुद्धि। जैसा पीवे पाणी, वैसी बोले बाणी। अर जैसा खावे अन्न, वो हो मन। आगी समझ में? अर मन्नै चाहिए पाथड़ी में ल्या के देगी। तो तेरे नाम का अन्न को धन किमे भी कोनी। रास्ता साफ है, चल। तो मैं जाऊंगी कित? आज वो तेरा हिमाती ना तेरा बाप, वो भी कोनी। माँ, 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 मेरी बात तो सुन ले, मैं तेरे पैर पकड़ूं, जिस तरह तू कहोगी ना मैं, माँ। लिकड़ा है। माँ, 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 मैं जाऊंगी कित, मेरे तै न्यू तो बता दे, ठिकाना तो बता दे मेरे ती। तू मानना कोनी। माँ, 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 माँ। चल। तावली तावली आ जा, डॉक्टर के फेर नंबर कोन पड़ेगा, घणी भीड़ हो जा है। ये पिछले महीने तो अल्ट्रासाउंड करवाया ही था, हर महीने अल्ट्रासाउंड थोड़ी आ रहा है। तो तू भी रोज नू कह जा, मेरे पेट में दर्द है, पेट में दर्द है। तो पेट में दर्द तो प्रेगनेंसी में होया ही करे, और रोज रोज अल्ट्रासाउंड करवाए तै ना बालक कमजोर होवे है। अरे तो कोई दवाई पाणी ली दिखा के, जरूरी थोड़ी अल्ट्रासाउंड ले करवाण की। हाँ तो बस, तो डॉक्टर तो ऊँ भी दवाई दे देंगे, उड़ै नंबर लगवाण की जरूरत कोनी। अर मेरी माँ नू कहती थी, हो जा रहा हल्का फुल्का दर्द। अरे तो सारी 20 बार नू कह राखी, थोड़ा काम कै हाथ कम लगाया कर तू। आप भारे भारे हाथ सिर पर धर के चालै है, मानना हाथ कोनी। तो काम तो करना ही पड़ेगा। इब अपने घर ना देरानी, ना जेठानी, ना मेरे सासू, और कौन करेगा? मैं सुसरी भैंसां नै बेच दूंगा। हाँ, भैंसां भी ना, फिर दूध कितना होगा? दूध दही खाणा भी तो जरूरी है। एक भैंस बंध रही है, उसे में रोणे पड़ रहे हैं। तो इब के करां रे, इब इतने दवाइयां डॉक्टरां कै लागे हैं। कोई बात कोनी, इब ये तो 9 महीने ती लागेंगे, रो ल्यो चाहे हंस ल्यो। फिर तो बालक मोल ले पड़ेगा। हाँ। बेटा, उरै किस तरह खड़ी है? बाबू, वो माँ नै मार पीट के घर तै बाहर काढ दी, नू कह लिकड़ जा तू। मार पीट के? मैं कित जाऊं बाबू? देख, किस तरह लीले हाड़ कर राखे हैं। बेटी, के करूं, मैं भी मजबूर हूँ, हैं? मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है। अक उस दिन मैं नाट ज्या ना तो ठीक रहूं, और आज तेरे कानी भी कोनी देख्या जांदा। या तो चिंडालस है ये, हैं? शुरू की ये चिंडालस थी, और आज तो आप आला रूप दिखा भी दिया। बाबू, एक बार माँ नै समझा लो ना, आगे तै इसी कोई भी गलती ना करूँ मैं। जिस तरह माँ रखेगी ना, मैं रह लूंगी, पर मैं कित जाऊंगी बे? लाडो, समझाण में मन्नै कसर छोड़ी है के? तेरे आगे भी इसी इसी कह ली, फिर उसके कोनी समझ में आ रही है। के करूं, मेरे टूकां में रोला हो रहा है। और मेरी लाडो, कित बैठाऊं मैं इब तन्नै, कित लकोऊं, न्यू बता। तो बाबू, मैं कित जाऊं? मेरा कौन है? एक बार मेरे तै नू बता दे कि तेरा यो ठिकाना है, तू उड़ै चली जा, तो मैं उड़ै चली जाऊंगी। मेरी माया, मजबूर हूँ मैं भी। फिर एक बात कहूँगा बेटी, ठिकाना देख ले तेरा, तू कित्ते भी, कम तै कम जिंदगी तो बची रहेगी तेरी, नहीं तो कोई ये घेटी बीच की मार देंगे माँ बेटा। ठीक है बाबू, अगर तू भी नहीं राजी नै कि मैं इस घर नै छोड़ के चली जाऊं, तो चली जाऊंगी। बेटी, मैं राजी कोन्या, मैं तो उरै राख के राजी हूँ, लेकिन राखूं किसके? हैं? न्यू बता, एक बार मेरे कानी देख, हैं? मेरा के हाल हो रहा है इस घर में? तो मेरी इज्जत कोनी तो तेरी इज्जत क्यों करेंगे ये? ठीक है बाबू, ध्यान रखियो अपना। ठीक सै बेटी, तू भी अपना ख्याल रखिए, ठीक? घणे वृद्धाश्रम हैं बेटी, कित्ते भी अपना टाइम काट लिए, चाहे मांग के ना टाइम पास कर लिए, फिर इन दुश्मनां तै बच ले। मैं हाथ जोड़ के बेटी माफी मांगू तेरे तै, मेरे तै गलती हो रही है, और आज मन्नै तेरे तै कहनी पड़ रही है, अक ठिकाना और देख ले। इसा बाप भी कोई होगा के अक अपनी बहू के प्रति या बात कह देगा? इब तो मेरा कोई कोना, कोई है भगवान, जित भी ठिकाना देगा नी, मैं उड़ै राजी रह लूंगी। तो न्यू ही लिख रहा है कि मन्नै भीख मांग के खाणा, तो उसमें भी राजी हूँ। अगर मेरी माँ जिंदा होती, तो आज मन्नै नू दर दर की ठोकर खाण नै ना मिलती। सही कहा करे। दवाई लिख के दे दे हैं डॉक्टर, खाई जा। दवाई भी देख ले, दे दिया ना बेड रेस्ट, नले कोई भी काम ना करना। इब रे। डॉक्टर तो कहा है करन, डॉक्टर की के सारी ये बात साची हो। थोड़ा बहुत कहा है मान्या करें। या कौन है? और तो किसी जगह बैठ के रोण लग रही है तो। तो रोण लग रही, नू अब के पूछां इबे? तू ही बात करे फिर, कौन सा है? मैं किसी लेडीज बोलदा ठीक लगूंगा? जमाना तो कोनी भलाई का, पूछ लिया फिर। कौन हो जी आप? के बात, आड़ै बैठ के क्यों रोण लग रहे हो? हाँ बे, बैठ के तो रो है। हैं? बोल, डरे क्यों है? मारां कोनी हम। डर रही है, मैं और बुला के पूछ ले। अच्छा, के बात होगी बेबे, क्यों रोण लाग रही है तू? ना, मैं दूसरी जगह बैठ जाऊंगी, अगर तमने आड़े बैठने में दिक्कत है, मैं दोबारा ना बैठूंगी। हमने कोई दिक्कत कोनी, म्हारे जब नाम थोड़ी है, हम तो बस नू पूछा रोवे क्यों है, के बात होगी? कोई बात है तो भाई बता, जब भी समाधान लिकड़ आएगा। अरे देख भाई, थारे धोरे के समाधान है, तम जाओ अपने घर ने। देख, हम इसे उसे इंसान कोन्या, तू अपना दुख बता सका हमने। कोई रुपये की जरूरत हो तो वो बता, मैं रुपये दे दूंगा। ना भाई, मन्ने के चीज की तो भाड़ा बूड़ा कोनी? किते जाना था के रास्ता भूल गई? यो तो ठिकाना कोना कि मैं कित जाऊं और कित ना जाऊं। ठिकाना कोनी? के बोलण लाग रही बेबे तू? बात तो बताओ, बात के है? अगर भाई तन्ने अपनी बाहण मानी हूं ना। हाँ तो बता, किमे बताओगी जब बेरा पाटेगा बेबे। तो मेरी सासू ने मेरे आदमी ने मैं कूट छेत के घर तै बाहर काढ दिए। मेरे तै नू कहवे कि सीधा कोथली लिया, जिसमें मेरा भाई कोना, ना माँ बाप, कुछ भी कोना, बहुत दुखी रखे है मन्ने। अरे घर तै काढ दी, मैं कित जाऊं? कोई बात कोनी, तू देख रोवे मन्ना, और बड़ी बेकार तेरी सासू तो, बता सीधे कोथलियां पे भी कोई घर तै काढ्या करे। मैं तो नू रोऊं हूँ, अक भगवान ने मेरे सासू ना दी, और जे इसी सासू हो ना तो अच्छी ये बात है कि मेरे सासू कोना। देख तू रोवे ना, तू म्हारी गेल चाल, हम बैठ के बात का समाधान करांगे। चल ना, मैं किते ना जाऊं, तम जाओ। बेबे, बस डरण की कोई जरूरत नहीं है। अरे नू सोच ले, मैं तेरा भाई हूँ। देख, तन्ने अपने मुंह ते भाई कही है ना, अर इन्ने बाहण कही है, तो बाहण के नाते चाल। अरे वो भी म्हारा कोई बाहण कोनी। तू नू करे, मेरे धर्म की बाहण बन की, अर मेरे गेल चाल। चल। तेरे सीधे कोथली हम देवांगे। सच्ची में भाई? हाँ बेबे, तू टेंशन क्यों ले रही है? भाई, थारा दोनों का यो एहसान मैं कदे ना भूलूं। हाथ ना जोड़े बेबे, ले चाल गेल, किमे चाय पानी पिवांगे और फिर छोड़ आवांगे तन्ने तेरे घर। और चिंता करण की जरूरत कोनी, कह दिए तेरी सासू ने जाके, अक मेरे भी भाई भाभी हैं और मेरे भी हर साल सीधे कोथली आवेंगे। चल। डरण की कोई जरूरत नहीं तन्ने, चल आजा। लागे रहो, कदे कासण, कदे बाल्टी, कदे बुआरी। इसमें भूंडी बांस आवे इसमें तो, जानी क्या है। वाह बेटा वाह, करना पड़ेगा यो काम है, हैं? तो बाबू लाग रहा हूँ, थाम भी बोली मारो हो। बोली कोनी मारता मैं, सारा काम करना पड़ेगा, चूल्हा चौका आला भी करना पड़ेगा। और तो कासण भांडा मांजण लाग रहा, बुआरी काढण लाग रहा, और के रह गया? रोटी कोनी पोणी आंदी। डांगरां गोबर भी गेर के आना पड़ेगा। मैं कोनी गेर के आऊं डांगरां गोबर, बेच दो ना सुसरे ने। तो तेरी माँ ने कह दे, वा गेर आओगी, और कौन गेरेगा? तो मेरी माँ तो मेरे सिर ना आवे से, नू कहे जा कोए काम कर ले। काम करया करदी ना, वा सुहाई कोन्या, हैं? धक्के मार के काढ दी वा। तो फिर मन्ने थोड़ी काढी है बाबू, मेरी माँ ने काढी है। मन्ने तो ऊए कही थी माँ काढ दे माँ, मन्ने बेरा मेरी माँ साची काढ देगी उसने। अरे ओ मोटे दिमाग का, कम से कम तन्ने तो सोचना चाहिए था उसके बारे में। अरे तेरे ब्याही आ रही थी वा, या तो तेरी माँ थी, इसने तो कह दी थी, लेकिन तन्ने करया यो गलत करया ना, हैं? अरे के उसके दिल पर बीत रही होगी, कित वा होगी, के खांदी होगी, के पींदी होगी, तेरे ज्यादा खराब माटी हो रही है उसकी। तो बाबू, खराब माटी तो मेरी भी हो रही है। सुबेरे उठूं 4 बजे, डांगरां की धार काढ के ल्याऊं, उन्हें सानी गेरूं, और कोई सी तो पूंछ भी मार दे है पेशाब का भेज के ने। इब के है, इब तो पूंझे पूंझ लग गया है। इस समाज के थपेड़े भी लगेंगे और थारे कीड़े भी पड़ेंगे, जिसी करनी कर रखी है। तो बाबू, मन्ने के कहण लाग रहे? मेरी माँ ने कहो जाके, उसने सुनाओ, मन्ने मेरे सिर पर चढ़ जाओ थम तो। तेरे तो सिर पर न्यू चढ़ रहा हूं ना, अक तन्ने सोची कोनी उसके बारे में। अरे तेरी माँ तो कोनी सोचे, लेकिन तन्ने तो सोचना चाहिए था। तेरे कारण वो उरा आ रही थी ना, हैं? हाँ, तो मेरा भी भीतर पाट के आया जिस टाइम मन्ने वो घर ने ना पाई, हैं? अरे ते कितने लाड चाव ते ब्याह के ल्याया था। तो बाबू, ये और किमे इलाज जरा सी लागी माँ बेटा ने। ये किमे इलाज सै के, नू बता दे मन्ने। इलाज? वा तड़के 3:30 बजे उठ्या करदी। अर थमने माँ बेटा न्यू कोनी बेरा था किस टाइम के काम बनन लाग रहा है। सब किमे बण्या बनाया मिल्या करदा। ठीक है, ईब करर देखे, जिसी करनी उसी ए भरनी, ईब थारा आगे आ रही है। ठीक। Our new करे, ये बाल्टी ने साफ करके ना चा बना दे मेरे खातर। पहले चाय बना दूं हूँ। यो तो कर ले। चा बना दे पाछे। बनाऊं हूँ। हाँ, करड़ा ना बोले। तो बनाऊं भी। बस यो एक काम रह गया मेरा, बर्तन मांजणे, चा बनानी, और तीसरा काम में कोनी। ए माँ मर गई। उठ्या जांदा ना हल्या जांदा। हे राम, हाड़ै घरां कोई भी कोनी पाणी पकड़ाण। अरे। अमीन। अजय रे, कुण सा है? ताई। हाँ भाई। राम राम ताई। अरे राम राम है भाई, मन्नै ठा दे ने। क्या हो गया? अरे, और, अरे वाह। के बात हुई ताई? अरे भाई, राम बरसै था, अर बूंद्यां में खाट भीतर करण खातर लिकड़ी थी, पैर फिसल गया। अरे। अमीन किन्नै गया? कमर में लागी चोट है, अमीन भाई घेर कानी जा रहा था, बेरा नी घणी बार होगी गए नै, मैं तिसा ही मरूं थी, कोई पाणी पकड़ाणी आया कोनी। बढ़िया ताई, माँ बेटा तो अमीन लखणां जोगे हो। अरे, तू भी ताने मारे है। ताने सच्चे मारूं ताई, तमनै वा बहू सुहाई कोनी। क्यों? 4 बजे उठ के बेचारी सारा काम करया करदी, मैं तो देख्या करदा। एक बात बता रे, तू मेरा हालचाल बूझण आया है अक ताने मारण आया है? मैं हालचाल नै, मन्नै के आग लगाणी ताई तेरे, मैं तो अमीन तै मिलण आया था, कोई काम था। हाँ, मेरे तो भाई आग मरया पाछै लाग गई बेटा। जिन दिन तो मेरे चुंगाड़ी ला दे, तो भी किलकी मारूंगी। तम तो कड़ै मरो थे, मार तो तमनै वा दे बेचारी। इब कड़ै तो वा जागी, कित रहगी वा? तन्नै घणी मेर आवै किमे उसकी, तेरी किमे लागै थी के वा? लागण नै भाभी लागै थी ताई। के बेरा, मेर तो इस तरह लेवै जणू, के बेरा के लागै थी। तो बढ़िया आदमी की तो मेर ले ही जागी। इब हो रहे हो तंग, बेरा पट रहा है ना? अरे भाई, ताने तूने तो पाछै मार लिए, पहले न्यू कर दे, एक गिलास पाणी प्या दे मन्नै। प्या दिया ताई, मैं तो आगे थारे घरां भी कोनी आऊं। क्यां तै रे? क्यां तै के? थारी कोई बात ए कोनी। फिर वो जा रहा घेर में, आ जाएगा, मिल लिए उससे। ना, मैं घेर में ही मिल लूंगा। और के मिल लूंगा उसते भी। पीसे लेणे थे मन्नै, 5000 रुपये दे राखे थे उसते, वे लेके ना अपना काटा मारूंगा आगे ते। इसी दोस्ती के काम। दे देगा भाई, के खा के मर रहे तेरे? खा के क्यों मरा, के हराम के हैं ताई? ना भाई, हराम के तो कोनी, पर वो भी बहू जाया पाछै दुखी हो रहा है। घर का भी काम है, घेर का भी काम है, और ऊपर तै मैं पड़गी खाट में, लत्ता छिंदरा, रोटी टुक्का सारा वो ही डिगा रहा है। ताई तमनै ही दिख गया, पहले कोनी दिखी या बात? सुणै है के? बेरा ना। के करण लाग रही थी? अलमारी की चाबी देखी है के थमने? मन्नै तो चाबी ए ना पाई किते। ओहो, बेड की दराज में पड़ी है। तो पहला क्यों ना बताई? सारा घर छाण मारया। मेरा कोई ध्यान में रही ना, मैं वो था, सूट साट पैक कर लिए और जो भी चीज चाहिए वो बता दी मन्नै। सूट साट क्यां के? कोथली कोनी देणी? हाँ, कोथली तो देणी है। वे तो पैक कर राखे हैं मन्नै, चिंता ना करो थम। बढ़िया बढ़िया सूट, चार सूट घाल दिए, इसकी सासू का भी घाल दिया, इसके बटेऊ की भी पैंट बुशर्ट घाल दी। अगला का दोबारा मुंह पाटा ही ना होगा। हाँ, न्यू है, आण जाण करांगे जब बात बनेगी, देख धन की बाण तो अपन बना ली भी है। या तो है, और न्यू है, ये सारी बिठा के कोनी राख सकते, लोग तड़के के रख के, के कहंगे? ना, ना, खुद की छोरी हो, वा भी सारी जिंदगी कोनी बिठाई जा, और घर तो बसाणा ही पड़ेगा। हाँ। फिर कोई बात कोनी, उन्हें समझा आवांगे हिंदी में। मैं इतने कहूँगा कि म्हारी बण के इलाज के बाद की बात खड़ी होगी ना, तो मैं म्हारे तै बुरा किसे नै ना मानियो। कोई ना, इसका घर बस जा, हम तो उसे में ही राजी हाँ। और मान जाएंगे, उनके भी ये रंड रोणे हैं, अगली के आगे पाछे किमे है कोनी, सीधे कोथली कोनी आती। इन बातां के तो सब उलाहने दे दिया करें। हम जावांगे, और इब तो हर बार त्योहार पे जाया करेंगे, फिर क्या बात की शिकायत रह जाएगी उनने? शिकायत तो कोनी, लेकिन एक बात और है। सुनीता आब सै ना, अब मेरे थोड़े करम खुल गए। या बात तो है, देखियो थारा भी नौकरी में प्रमोशन हो गया। हाँ। और घर का माहौल भी बढ़िया हो रहा है, इसके सहारे जी सा लाग्या रहे है। मन्नै ना बेरा था अक छोरी इतनी भागवान होया करे। और मैं तो न्यू कहूँ, भगवान हमने देवे तो एक बेटी ही देवे। फिर तन्ने तो ननद मिल गई है। मिल ए गई ननद, अर मैं तो कोए दूसरी मानती ना। आपां ने तो जिस दिन मिली थी ना, मेरे दिल ने तो उसे दिन तसल्ली दे दी थी, अक या तो मेरी सगी ननद तै ही बढ़ के है। ठीक सै, तो आज के बाद में ना, इसने जब भी कोई त्योहार आवा, कोई बार आवा, कि कुछ भी घर में प्रोग्राम करांगे ना, पहले सुनीता ने बुलाया करांगे। ठीक सै, मैं उन्हें कह दूँ, तैयार हो लेगी। हाँ, तो तैयारी कर, छोड़ आऊँ। चलांगे। तला ले, पैरां का जी लिकड़िया जा जमा कसूता। मता बण ला रहे हो ना पैरे, कितनी बार होगी? जितनी बार मैंने घेटवा दाबता हूँ ने, तो कद का जी लिकड़ जिया रे। अरे बेटा, यो काम और कर दे, पैंडा छूटेगा। रोज का कलेश तो एक दिन मर जाऊंगी, न्याल हो जाऊंगी। हाँ, मेरे सर हो जा, मेरा ढूंढ तो दिया उजाड़, घेटवा दाब दे मेरा। ढूंढ मन्ने उजाड़े है, वा ना, मेरी ताई बाला आई उजाड़न खातर घर ने। अरे मैं ही दुख पा रही हूँ, तू मेरा पैर ये तेरी सासू। राम राम मौसी। राम राम मौसी। तो ठीक है, पर मौसी। हाँ, इसका भाई हूँ। हाँ माँ, भाई। यो मेरा भाई है और या मेरी भाभी है। तेरे तो भाई भाभी माँ बाप की या हमारे भाण की कोथली है। तेरे सूट भी हैं और तेरा छोरा के भी कपड़े हैं और हमारा मौसा के भी। हाँ माँ, थमने जरूरत थी ना कोथली की, इससे हमारी धक्के मार के ताड़ी थी ना दोनों माँ बेटा ने। अक आगे पीछे तेरा कुछ भी कोना। तो माँ, मन्ने तो के कड़े मारे थे इसके, जब बेखम मेरा नाम लेने लाग रही, मन्ने किमे ना कही देर थी। तो आगे कहने की जरूरत भी नहीं है। अरे हमने के कहा है इस तई? मौसी, हमने अच्छी ढाल बेरा है, थमने या शिकायत थी ना इस तै कि इसके पीहर कोनी के सीधे कोथली ना आते। चिंता ना करो, आज पाछे टाइम ते पहला सीधे कोथली आओगे मेरी ननंद के। और नू ना समझे आज पाछे कि या सूनी है, अक थम कुछ भी कह दोगे और हम बर्दाश्त कर लेंगे। ना, ना। बेरा लाग गया होगा इब तो, बिना बहू के घर के होया करे। किमे ना कहवां हम, नुए कहे कर दे इसने कि अनाथ है या, मन्ने के बेरा इसके भाई भी सै। फेर ना कह दिए, आज इस बहू का भरया पूरा परिवार है, ठीक, इसका भाई और इसकी भाभी, और के चाहिए तने? मौसा, तू भी आज बोल रहा है, टाइम देख के। बेटा, लाडो ने पहले करता तू। लाडो ने बूझ के देख, मेरी चालती कोनी इस घर में। तो चला ना। ठीक है। घर में आदमी ही चला रहा, लुगाई समझ में कोनी है इसके। आज ये खाट में पड़ ली ना जम्मा, जिद इसके समझ में आई है। अरे मौसी, हम तेरे खातर कोनी आए, हम आए हमारी भाण का घर खातर। अगले इसका घर ना उजड़े, इसका बस्या रवे। आज पाछे इतनी हिम्मत ना करियो कि इस तै कुछ कहो, ना तो थाने चौकी बतेरे हैं, या तो बेचारी सूधी थी। ना, ना, हम आज तो पहले थम ही इसने सीधे ही, थमने सीधे करेगी। किमे ना कहवां। बेबे, बेशक खींच के ले लिए। और कोई बात हो जाती है, एक बार फोन कर दिए, मैं खड़े पाऊंगा। अरे इसने नहीं। माफी मांगा हम बेटी, किमे कह दिया हो तो। माफी के मांगा है? भाई, जो तने करया तेरा गा लिया। अरे मौसी। गाँव राम पर पूछ के आया हम, हम किसे का आदमी ही, सबने थारी हकीकत बता दी। कोई बात कोनी, छोड़ो, जे इब भी अकल लाग जा तो भी अच्छी बात है। अर मौसी, सामण की कोथली ले आए हाँ, धर ल्यो इन्ने। अर जीजी, किमे भी दुख तकलीफ हो ना, ते एक बार फोन कर दियो, थारा भाई खड़ा पाओगा। भाभी, तो डरण की मन्ने जरूरत कोना कि भगवान ने मेरा भाई दे दिया ना, ताने मारा करती ना माँ तू। ना, ना बेटी, आगे ये भी है ना, समझा दियो। समझा लो। किमे ना कहूँ। चला लो और कोई संभाल लो। कोई ना। इन बालकां का आगे बता दे कि मैं घाट बात हो तो मन में। ना स्याणा। मैं हाथ जोड़ लूंगा इनका आगे और इस बहू ने उल्टी घाल दूंगा। मैं जोड़ दूंगा हाथ, जिसा मन्ने करे, ऐसा मेरा आगे आ रहा है। आज मैं खाट में तो उठण की भी चोर हो रही हूँ। के बेरा या बेसहारा मन्ने भी तंग कर दी जाए तो भगवान ने। लक्ष्मी थी या, और लक्ष्मी का ठोकर मारी है तने। कोई बात ना। सजा तन्ने ही मिलगी। मौसा, बेटी। कोई बात ना, समझनी होगी तो इतने में समझ जाएगी। अर जीजी, सेवा कर लियो थारी सासू की, हो जाएंगी ये भी ठीक, थारी माँ बरोबर है। लाडो, या तो बेटी बने गई थी, इस तो माँ कोनी बनया गया। कोई ना मौसा। ठीक सै, अपना घर बसा। तेरा खातर तेरा भाई खड़ा पाओगा। ठीक है? ठीक है भाई। अपना संभाल लिए करना। और भागवान, मैं इबी भी हाथ जोड़ू हूँ, इस बहू ने है ना छाती का लगा ले और इस घर ने बसा ले, ठीक? तेरी जिंदगी समर जाएगी, नरक हो रही है भी या जिंदगी। माँ, हाथ ना जोड़ो हम। हाथ जुड़वाण आले काम कर राखे बेटा इसने। हाथ ना जोड़े तो और के करे? इंसान पै होया करे, मेरी माँ पे भी गलती एक बार होया करे गलती, बार बार करे ना वो गलती कोनी हो। गलती का एहसास होण तो लाग रहा माँ ने, माफी मांगण लाग रही ना बाबू। बढ़िया होया, एहसास होया, लेकिन बहुत बढ़िया होया। मैं भी आज खुश हूँ। रो ना, मैं थारे खातर पहले भी उसी थी, अर इब भी न्यू ही हूँ मैं, कदे न्यू सोचो कि मैं बदल गई। बेटी, मन्ने तेरे पे बहुत अत्याचार करे, बहुत जुल्म करे। कोई ना माँ, के बेरा थारा अत्याचार तो मन्ने भाई भाभी मिल गए, देख, थाम मन्ने घर तै ना काढते। तेरे छाती पे हाथ रख के देख, तेरे बेटी होंदी तो आज के नौबत आ और उसके साथ, हैं? और एक इसका दिल देख, आज भी माँ स्वीकार करे है तने, नहीं तो धक्के मार के बाहर ने काढण आली है तू।